चाहिए। हाँ हेलो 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 आई गौर करी सुबह। अब हमने के कार्यक्रम शुरू करने जा रहा बन जा बटुकनाथ महाराज से सुमरन वंदना भाई भाई सुमरन वंदना बड़ी अस्त्र के चीज है ना बबुआ। तो मैं हमने के कहे के बाद बोला जा वक्रतुंड महाकाया सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा तुम ही हो पिता तुम्ही हो तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो तुम्ही हो परमादरणीय के श्रोता समाज और दूर दराज से आए कीर्तन प्रेमी यह बांग्ल समाज की ओर से कोटि कोटि बार नमन। आए वह सबसे चिरोनी बा रिक्वेस्ट बा विनती बा अर्ज बा गुहार बा कृपया सब शांति के दान दी। आए लड़का के बात पर बबू आई मलिकार देखिए एकदम पूरा जान लगावल जाए तो तब नहीं खेबो। हां एकरा कोनो उपाय करी। हां हेलो अभी ना बोले जा जनरेटर आप टाइम कर रहो बैठे रहो। हेलो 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 संतोष पूरा सटाक बोलना पड़ेगा तो बोलो क्या करिए। हां वोल्टेज ले बढ़ा दे तो ठीक रही चाहे चले लगल काम कर तबाई। हां ए गान बाजार में कोनो भी प्रकार के
गलती त्रुटि हो जाओ तो अपना घर के छोट बालक समझ के क्षमा करो। काहे बबुआ सादा एकदम साफ बोलो तो भाई कौन भी प्रकार के गलती त्रुटि हो जाओ तो अपना घर के छोट बालक समझ के क्षमा करो। देख ले अपने अपनी की आवाज भारी भइल बा। हां सुतले कितना दिन भइल। हां तो मैं तनी बना लेबे बा। साउंड वाला तो ब्यास लोग के साढ़ू भाई होले। एगो साढ़ू भाई के मदद ना करे तो केकर कर बना लेबे बा। तो भाई आज बड़ी सौभाग्य की बात कि पावन पवित्र धरती पर बबुआ माता रानी के प्रांगण में आज हमनी के सब जना जुटल बानी जा। तो अपना कलाकार के परिचय देते हुए आज बेजू प्रसंगत कर रहल बानी बड़ भैया दीपक जी नाल तबला पर सेवा कर रहल बारे छोटी मुकी लइका सुदर्शन शर्मा जी उर्फ मिठाई ला जोड़ी पर के साथी गो जैसे में हमरा पवन राजा सोनू बबुआ यस यस अखिलेश बबुआ ओके ओके छोटी मुकी लइका लक्ष्मण लहरी जी अपना लइका और सूरज बबुआ आया पर परिचय कार्य में रवा तो घर ही के बानी तो मानिए लिया बबुआ कैसे कि हमार सिखाई ना बबुआ आ घुमाई ए बिकौर आप पिपरहिया के हवे तेरी विकास भैया की नेवता करेल बनी बबुआ हमा तो हमनी के ये नाती गान बजान हो तो नाती गान बजान जब शुरू होला बबुआ तो 2 मिनट के लहरा बाजेला लहरा काहे खातिर बाजेला घर से चली ले जा तो दिमाग पर कोनो प्रकार के टेंशन रहेला ना बबुआ घर से आइल बन जब तो झलवहिया आइले कि ना नचनिया आइल बिया कि ना ओकर टेंशन खइले वालो कि ना ओकर टेंशन केहू के वॉइस बड़ा बिया ओकर टेंशन इहो टेंशन है माने टेंशन रहेला बबुआ आ तनी एक आध मिनट के लहरा बाज जाला तो कलाकार के दिल दिमाग दोनों शांति हो जाए। तो हम चाहब के तनी मंडली से लहरा बाज जा। हाँ बबुआ